गुरु उसी को कहते हैं, जो जीव आत्मा को धर्मात्मा से जोड़ते हैं, उसका नाम गुरु है। वही हमारे धर्म गुरु चितरंजन जी। आशीर्वाद चिके, हे चाला आयो, एम होरमर निंग्है ख़द्द ख़र्रम चाल चिआ लगदम, एम्है चाल चिलम होरमर गे पत्तर के और होरमर गही एड़पा नू, एड़पा नू, एड़पा नू सुख शांति चिके। होरमर गे, ख़द्द ख़र्रर गे सुख शांति चिके। होरमर गे परिवार नू दव ले से आशीर्वाद चिके। होरमर दव ले से काम धंधा ननोर उर्मी सफल मना गे आशीर्वाद चिके। एम इन्ना नायगस गही अगुवाई नू प्रार्थना शुरू नन्नन ती मुन्धवारे परिक्रमा भजन नंजकम, निंग्है खेड्ड मूली नू अंड़सकम। हे चाला आयो, हे सत धर्मे, हे करम बाबा, हे श्री सीता ककड़ोलता गही हुरमी शक्ति, शक्ति खुटा, मुड़मा गही शक्ति, हुरमी गही नाम ननर की प्रार्थना नायगस गही, पुजार बाबस गही अगुवाई ती शुरू नना लगदम। हे चाला आयो, एमा गे, होरमम गे, प्रार्थना ती, भजन ती, पूजन ती, सुख शांति और प्रेम भाव चिके। जय चाला। तक धरती गोड़ लगा होरमर। होरमर धरती गोड़ लगा, बढ़िया से धरती ती आशीर्वाद नेआ कि हे धरती आयो, एमा धन दौलत की बढ़ोतरी ननके। होरमर इजा। दोनों ख़ेक्खन जोड़ा, ख़न्नन मिंख़ा, शरीर शांत रअना, होरमर इजा कला बढ़िया से। और ने हूँ आवाज मल ओथरोर, ख़न्नन मिंख़ा। तो हे चाला आयो, एम इन्ना नैगस की अगुवाई नू दोनों ख़ेक्खन 10 उंगली जोड़ार की प्रार्थना लगदम, एमा प्रार्थना मेनके और एमा गे सुख शांति और प्रेम भाव चिके। मिलबआ की कोशिश ननके, एंग्है गने भजन थोड़ा सा अंतर मनी काली, तो यह मिलबआ के होले दव खुश मनो चाला आयो। जय चाला। हाँ।